बाबू। अरे, इतना गिर लिया के? जा बाबू, एक बार मैं गोबर कोनी खांदा, मन्ने बेरा है, ये बालकां बराबर मेरा। बाबू, सारा बेरा है ना? ठीक। उस तै बात करा जाके। ये कही प्रिया की बात, इससे क्या करेगा? प्रिया कही मन्ने, मन्ने पूनम कही है वो। बाबू, इनकी कोई गलती ना थी। रसोई में मैं रोटी बनाऊं तो सीधे चले गए ये। और अब बाबू। बेईमान हो तुम सारे। म्हारे बस की बात कोनी। बेईमान। हम अपना अलग रह लेंगे किते। माँ। आ गए बेटा? आ गया। के करो था खेत में? खेत में पट्ठे काट के आऊँ माँ। अच्छा। ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा। पता है, थोड़े रहने दे बेटा, के दुखै कोनी। के बात करे माँ, बुढ़ापा में ना दुखा करे। ये तो खेत में काम करके आया बेटा। ओ तेरी, क्या हो गया? तो माँ, खेत में काम कर लिया, मैं हाड़ पाटै है। और के करे बेटा खेत में? खेत में पानी लगा दिया माँ, पट्ठे काट के ना। अच्छा। हाँ, दो चार दिन में दिखाओ सूख जाए, फिर बुआरा करवा देंगे बाकी ना। के बोओगा? देखां हमारी तो जो भी ठीक लगेगा। गुआरी गुरी देख ली बेटा। बस गुआरी बेटा। में उजाड़ घणा माँ। इधर बस बेटा, फिर के बोओगा तो? देखूंगा मैं कि मैं तो जो भी ठीक लगा, बो देंगे उड़ै, डंगरा घणा है। डंगरा घणा है। हाँ, पड़ोसी भी सै तन्ने बेरा। और तेरे पां दाब के ना मन्ने चैन मिल जा है। ए बेटा, दे मेरा बेटा होते ही सही हो। मेरा शरीर में भी चैन हो जाए। हो जैसे अच्छे संस्कार दे रखे बेटा। और चाय बना दूं? ना, रोटी खाऊंगा मैं। रोटी खाओगा? हाँ। प्रिया। रोटी बनवा दूं तो? वो सुत्ती है कि क्या करे? सुत्ती होगी, बोलूं? चल कोई ना, तू आराम कर ले, मैं कह दूंगा। अच्छा। बाबू कड़ै गया? बाबू उरे सै। प्रिया, प्रिया। कड़ै है रे? यारी। बोल कोनी, के बात है? कित बड़ रहे हो? काम लाग रही थी। अरे इतनी तेज रुक्के मारते आया करें। अरे तो काम लाग रही थी, कानां में के था, लीड ला रखी थी। किम्मे कोनी ला रख्या। फिर के बात, आवाज ना सुना? सुना है मैंने, मैं बस न्यू देखूं थी, थमने भी एहसास हो गया कि रसोई में है कि भीतर है, सीधे घुसे जा रहे हो। तो और के करूँ फिर? ठीक सै। मैं तो सुत्ती होगी। ना, टाइम तो देख ले। थम के बोले भी, सुत्ती होगी? मैं तो सोचा माँ सुत्ती होगी, जब मैं ना सुनता। तो टाइम मेरे तै मत पूछो, थम देखो के हो रहा है। यो आराम करण का टाइम है, काम करण का? अच्छा, कई बार आऊँ ना खेत में तै, सुत्ती पावै है। ठीक है, बकवास ना करा घणी। रोटी खा ली? आज तो होया ही सा, बड़ा अजीब सवाल करे आज तो। पूछूं मैं तो, मैं थोड़ी तेरे गोली मार दी, पूछी तो खा ली, भूख लाग रही, खा भी ले आदमी। क्यों, किस तरह खा ले? क्यों, साथे खानी जरूरी हो? हाँ। भूख लग जाए पहले खा ले। ना, साथे खानी जरूरी हो है। सही है। खा लूं? बाबू तै, माँ तै? दे दी, खा ली। दादी तै? हाँ, दे दी, खा ली। भाई तै? भाई ने भी खा ली। चल, अपनी खा लिया तो फिर। पहले हाथ मुंह धो लो, किस तरह हो रहे हैं? मैं थोड़ी खाऊंगा। जाओ तो। ज्ञान है। जाओ। के करे दादी तू? अरे बेटा, यो निवार टूट गया। तो मैं कर दूंगा ना, तू मत दुखी हो। अरे, मड़ा जोड़ के अर धर के इस पर मशीन टाका लगा दिया कर। चाल जाया करे सै। तू मतना दुखी हो गर्मी में, ठीक सै यार, भीतर लेट जा ना, पंखा मारे क्यों लेटे आ रहा है? हुमस हो रही। ए बेटा, सारा दिन पंख्या तले रह के ना कड़ दुखण लाग जा सै। ये तन्ने बेरा सै, शरीर कोन्या मानै। ये पंखे तो भाई काल चाले सै। रोला तो यो है, सुहावै कोन्या शरीर में। कोन्या सुहावै। अर अपना भी जना हाल्या हाल्या थोड़ी बहुत बाहर हाली। हाँ, बस। अच्छा, न्यू बता। हाँ। तन्ने रोटी पानी के खा लिया? ये बस खाई है, खा के अब खेत में था। अच्छा। अरे खाई है, बस 5 मिनट हुई। तन्ने खा ली दादी? बेटा, मैं तो थोड़ा दलिया बनवाऊंगी आज, ना करता रोटी खाना जी। दलिया और खिचड़ी बनवा लिया यार तू। और उसका सारे बड़ा दूध का टोपा मिल जा। दूध तो डांगर सै, के दिक्कत है, दूध में को नाटै के? न्यू है बेटा, इब हजम भी इतना को सै ना, भर भर थाली पिया करदे कदे। बहुत टाइम गया दादी, इब खा लेगी तो हजम भी ना हो। फिर भी या मानना कोनी। जीभ खराब हो रही है ना? पहले अच्छे खाएड़े बेटा, गच चूरमे बनाया करदे, और दूध का मग्गा भर लेंदे। एक बात बताऊं दादी, जब सब किमे बढ़िया था। हाँ। इब खाद पानी का है, इब वो मजा भी कोनी ना, खाने जी करा, गर्मी करा है। हाँ रे बेटा, जाड्या में बाजरे खिचड़ी कुट्या करदे, सान घाल लेंदे थालियां में अर बीच में न्यू मार दे, सीली कर दे जी। एक तो कड़छी मार दे उसमें घी की, पहले तो घी गेर न्यू मथ मथ खांदे, फिर गोजी। फिर हाँ, गोजी गेर के खांदे। दूध लस्सी। स्वाद लाग्या करदी। अर इब आले बालक ना तो खा, अर बनाण का अलकस। बेरा है कोनी दादी। बनाण खाई उड़ी तो रात की। बनाण का भी अलकस है। अर सवेरे बासी खिचड़ी दही गेली खांदी, इसी स्वाद लाग्या करदी। तेरे लिए बढ़िया न कहोगी ना, खिचड़ी, वो बूझेगी। हाँ। क्या की? क्या की? और क्यूकर? हाँ, वो दाल और वो मूंग चावल गेर के बना लिया होगी। उन्हें 35 तो बात बताणी पड़ेंगी। और फिर न्यू कहेगी, मन्ने कोनी आवे बनाणी। कोनी बना दादी। फिर फायदा भी के सवाई गीत गाने का। किमे फायदा कोनी। ये लेट जा, तेरे बात दादी थोड़ी देर। भाई, इब तो के करें सै? एक वा देख उनका, सुबेर का, वा बहू एक दिन न्यू बोली, "दादी, बाजरे खिचड़ी खाण नै जी करे सै, क्यूकर बनाऊं, मन्ने बताई।" बेटी, पहले लाली तार ले, फिर बेकी छोड़ दे, इतना आराम है तू, भाई वा धर दे, तू क्यां बनाओगी, डेगचा में बनाओ, क्यां बनाओ। अर सारी तो मेरे तो रामायण पूछ ली, अर पाछे कह सै, "ए दादी, खिचड़ी ए तो बनानी सै, मिक्सी में रगड़ की बना ली।" ए जाए तलाकण, इतनी बार होगी बा बा करदी ना मन्ने। कोई ना बेरा, माथा मारण को फायदा कोनी आजकल। ए बेटा, इन म्हारे पुराने जमाना आली बातां तो छोड़, पर मन्ने तेरी चिंता बहुत रह सै। तू टेम तै घर ना आया कर बेटा, खेत में कीड़ा रै, कांडा रै। बेटा, बस मैं तो नू करी जा सूं दुआ, हे मालिक, मेरी भी जिंदगी मेरे पोता के लगा दे। तू भी दादी कसूती बात करे, मैं तन्ने देख देख जीण लाग रहा हूँ, तै मेरी उम्र बधा दे, तेरी उम्र ना रहेगी, मैं के करूँगा फिर? बेटा, नू कहा करे, मूल तै ब्याज प्यारा हो सै, अर फिर बेरा न क्यों तेरी खातर सारी हाण आत्मा न्यू करी जा सै, घर में जी ए ना लागे, तू चल्या जा जिब। कोई ना, लाग जाया करे, न्यू तो खेत का काम भी तो करना पड़ा दादी, कौन करेगा? बेटा, कदे कदे तो ऐसा जी करे, मैं भी किमे न किमे बहाना बना के तेरे गैल खेत में ही चालूं, डोला पर बैठी रहूंगी। आड़ ना रह दादी खेत में, ठीक है। यो ही तो रोला हो रहा सै। बुढ़ापा में जुड़े भी ना गए। यो ही तो बात होगी भाई। वो छोटनी आ, उसने आंदा कोनी खेत का काम, ना हो जाएगी राजी। बेटा। बाबू तो कहते शर्माओ मने। बेटा, कोई काम हो, पहले सीखना पड़या करे, पर सीखे कोन्या। सीखता कोनी दादी। हाँ, सीखे कोन्या। हमने के पेट में सीख्या था माँ के, सारे ने काम करया करदे। वो टाइम गया दादी, इब कह के करवा लिया, बहुत बड़ी बात है। अरे काम कह रहे की, बिजली का गंडासा, बिजली की चाकी। तो किमे कोनी, सब किमे बटन दाबे और काम खत्म। हाँ, फिर भी कोनी बनदा। वो भी पूरा ना हो। नीत कोनी दादी। अर लत्ते सै, वो उस महल में घिचोली जावा, चाली जा मशीन। बस, बस, क्या पूछा है दादी? मैं तली बोड़ी 10 बर कह लिया, मैं वॉशिंग मशीन में धोया कर। मेरे कपड़े ताता धो दिया, नहीं धो, मन्ने बता दे, मैं धो लूंगा। अरे बेटा, सर्फ में डबो की हाथ में साबुन लगा के अर सुथरी धो, हाथ भी साफ और लत्ते भी सुथरे। वो उससे में सारा गाम का गाबा का मैल इकट्ठा हो जाए, फिर धो। पसीने आऊं दादी, हाथ धोने आऊं। करें कोनी भाई, के करां इब? देख लिया सा किमे हो सा वो। बोलना। बनवा रही ने बेटा। पी ली। कह दे। चाह का तो टेम हो ही रहा। भाई, न्यू कहा करे, दादा दादी तो अपने बालकां की खैर मना करे, तो उनका भाई लांबी उम्र लगावे, हरी भरी खेती रह घर में, जी लग गया रे। कित जा बेटा? कित ना माँ, दादी ने चाह दे के आऊँ। फिर सारा की बना ली, दादी के न्यारी बनाओगी, और भी तो पीवेंगे। माँ, इबे 10-15 मिनट बाकी थी, पर थारा बेटा बोला, "दादी ने चाह दिया," तो मैं कहा, "दादी ने चाह की।" उसने ज्ञान सै क्यां का? रोटी बनाओ तो बेटा सारा की बनाओ कट्ठी, एक की थोड़ी न बनेगी। हाँ माँ, या बात तो ठीक है, पर माँ, इबे 3:15 ना होए हैं और आपां 3:15, 3:30 बजे पिया करां, 3 बजे हैं, तो मैं कहा, दादी पीती होगी, के मेरा जी कर रहा ना। दादी तो सारी कट्ठी बना ली तो फिर भी पी लेगी। और बेटा सारा की बना ली, चाह तो मन्ने ही पीनी थी, और बेटा ही पियोगा मेरा। तो कोई बात ना माँ, मैं बना दूंगी। इब या बना दी तो एक बार दिया हूँ दादी ने। थोड़ी देर और बच रही हो तो देख ले। माँ, बचे तो कितने थी जब मैंने बनाई एक कप है तो, पर कोई ना, दादी तो दिया हूँ, आंदी बना दूंगी। बेटा ठीक सै, तू ध्यान रख्या कर, ये चीज बताण की ना हो, तो एक साल हो गया तन्ने आई ने। ठीक सै माँ, मैं क्या करूँ, थारे बेटे ने कही तो मैंने बना दी। बेटे ने बेरा, बेटा घर काम का कोनी बेरा उसने, किस तरह काम करया कर के घर की रसोई का उसने के बेरा। कोई ना माँ, आगे तो आप तो बूझ लिया करूंगी। ठीक सै, दिया ही मैं जाऊँ, मैं बना लूँ। चढ़ा दो थम इतना ही मैं। ठीक है बेटा। 11 बज गए, इतनी लेट कर दी। भूख और ला, इतनी लेट किस तरह कर दी थमने? क्या हो गया? तेरा क्या अटक गया? दारू पी रहे हो? फिर तेरे पीसे ही पी रहे हो, अपने पीसे ही पी रहे हो। हाथ मुंह धोओगे, रोटी खा लो। तो हाथ मुंह धुआओगी क्या मेरे? हैं? रोटी खा लिया, हाथ मुंह धो लिया, हाथ मुंह धो के बता हवन करना है। चलो कोई ना, ले आऊँ मैं रोटी। मेरा आज था होश में कोनी। किसी ने कही है करता है? हाँ? धीरे बोलो ना थोड़े, माँ सुन लेगी। मैं चुप हूँ, पर तुम भी चुप हो जाओ। तू आराम तै बोल। ठीक है, मैं आराम तै बोल रही हूँ, पर तुम चुप हो जाओ, न्यू हल्ला ना मचाओ। माँ सुन लेगी बाहर। मन्ने चुप करेगी क्या? मना चुप करेगी? मर जाएगी एक मिनट। करेगी चुप। ठीक सै, बैठो तो आराम तै। ठीक सै, गलत के था? अब दारू पी के आ रे और नू कहो गलत भी ना करया मन्ने। दारू पी के आ? और? मैं? किसने कही तेरे तै? तो नशा किस बात का हो रहा है? तै क्यों? खा लेगी तो रैपटा, आराम से बैठी हो, ज्यादा ना बोला। ठीक सै, मैं रोटी ले आऊँ, पर थम चुप बैठे रहियो। हाँ? बिल्कुल भी आवाज बाहर। फिर चुप। माँ सुनेगी ना। चुप नहीं, आंगली टेढ़ दूंगा, चुप, आंगली ना दिखाऊंगा। ठीक सै। कौन हूँ मैं? ये सवाल करो आप, ये घर आले हो मेरे, आपने कोन बेरा? मन्ने तो बेरा, तन्ने कोन बेरा। जब बे तो बोलण लाग रही। देखो, ये बात करने का कोई फायदा कोन जी। आप हाथ तो छोड़ दो एक बार, मेरी बात सुनो। मैं रोटी ले आऊँ और आप एकदम चुप बैठे रहियो और बाहर भी मत आइयो। ये रोटी ले आ, भूखी मरेगी, सवेरे खाई थी, तू जान मरेगी। यार नाज का कीड़ा, रोटी, रोटी, मरेगी रोटी बिना, हैं? ठीक सै, आप एक काम करो, लेट जाओ। हाँ? वो गलती तै। गलती तै? जान बूझ के मारा तू बेड का है? मैं जानबूझ के। बदला तारा के है, हाँ? आप किसी बात करो, नू ना करो, सच्ची। जान तो मार दूंगा। स्याणी बनती हो ना। बदला तारा। हूँ तो बस चल लगो नहीं। अब चुप हो जाओ ना, क्यों इतनी चिल्लाण लाग रहे हो? मैं कह रही घर के आ जाएंगे, क्यों तमाशा बना घर के आ जाए, हाँ? मैं कौन हूँ? चुप हो जाओ। मैं कौन हूँ रे? घर के आ जाए? मैं माँ की बात करूँ, माँ आ जाएगी तो क्या देखेगी, क्या सोचेगी? माँ, हाँ, माँ आ जाए। माँ। सो जाओ आप। खा ली बस रोटी। अबे। भाई। देखा ना अक्षय। बेटा, फिर ये के बात होगी? दादी, देख लो तमे। हाँ, ओके। मेरा कुलदीप है? हाँ। बेटा, कुलदीप है? ये बेटा, गर्मी हो रही सै। हाँ। भीतर बाहर ना, उड़ै लेट जा, चल पंखा तलै। ना। तो, हैं? के बात होगी? बेरा नी के बात हुई, गर्मी कम पड़े। ये हो गया छोरे का भी रामचान से, गर्मी, गर्मी सेध गी, दिमाग में चढ़ गई, दिक्कत इसका। बाहर तो आया था। हाँ बेटा, कुलदीप, बेटा खड़ा हो, उठ, उठ के बैठ बेटा। कुलदीप भाई, भाई कुलदीप है। खड़ा हो लेना है। खड़ा हो। दादी, आप बाहर जाओ, ये नशे में है, सवेरे बात कर लियो। हाँ? कोई पागल हो रहा है के? नशा में हूँ, बदनाम करे खामखा सारा के। क्यों बात दिमाग चाल लिया कितना? भाई अक्षय, एक काम कर, इन्हें बैठक में सुआ दे जाके। और यो ना जांदा, तो बेटा थम तेरी दादी धोरै सो जाइए। मैं सारी रात दुखी करेगा, इन्हें फेर मारेगा, पा जान देनी हो। भाभी, सही कहे। बाबू, इन्हें रोटी ना खाई। ये है तो। रोटी उठे खा लेगा यो। माँ, ले जा भाभी ने अपने धोरै सुआ दे। खा लेगा रोटी। बेटा कुलदीप। ये बैठे कल। हाँ, ले आऊंगा, अपन देख नहीं होता, चलो एक बार। बेटा, लेट जा। लेट जा। बेटा कुलदीप, बेटा, मन्ने ये संस्कार दिए थे के, हैं? कालजे कै लगा के पाल्या था मन्ने तू, अर तू ये। दादी, पिया कोनी मैं, नशे कोनी हो रहे मेरा। और के हो रहे तेरे? ना। तू बावला हो गया के बेटा? मेरे कान तो देख ले, तेरी बूढ़ी दादी मर जाएगी। ना दादी। मन्ने तेरे तै अच्छा कुछ भी कोनी। दारू कोनी पी रहा मैं दादी। दादी, दारू कोनी पी रहा मैं दादी। बेटा, तेरी दादी जिंदा जी मर जाएगी, तेरे के हो गया तो? बेटा, कित तै सीख ली तन्ने या दारू पीणी, कड़े तै सीख आया रे तू? हे भगवान, दिए सतबुद्धि मेरे पोते ने, इस बिना ना रह पाऊंगी मैं। किसी किसी हरकत करण लाग गया। सुणे है के? सुना है के? 10 बज गए। तू ठा क्यां तै कोनी तन्नै पहले? रोटी भी नू की नू ठा के ले गई उरा तै। खाई कोन रात नै, भेजी थी दादी के हाथ। आप बोले, "धर दे दादी, खा ल्यूँगा।" फिर खाई भी कोन्या। दिन में खा लेंगे। खेत में जाऊंगा एक बार। रोटी खा के चले जाओ, बना दी मैंने। आज खा लूंगा, इब कोनी इतनी भूख, इब तो सुत्ते उठे हैं। के खाया था इसा? के खाया था? याद ए कोनी के खाया था, रात में खाई तो होगी मैं। जब बे तो कहूँ, रात में रोटी ना खाई आपने। बकवास करा। हाँ, सच में ना खाई। तन्ने खाई थी? हाँ, मन्ने तो खा ली थी। फिर तन्ने खा ली तो मन्ने क्यों ना खाई? वो मैं तेरे गैल ना खाऊं रोज, बकवास करने लाग रही। आप थक रहे थे ना ज्यादा, तो आते ही सो गए आप, जहाँ तक कोन खाई। ये भी धक्का रहा, रहने दे, बकवास करे, झूठ बोल रहा है। ठीक है। सवेरे पहले खाना चाहो। पर मैंने आज जल्दी बना दी, तो इब खा के ही जाइयो। खेत में ले आइए तुमसे तो। रोटी खा जाओ ना, दादी कोन जाण देगी मन्ने खेत में। चल। नहाओगे इतने घाल दूंगी। चल, चल। क्यां की चिंता में पड़ रहे बेटा तुम? मैं चिंता भी ना करूं, ये खेत में तै आऊं था। हाँ। दो जने हो रहे हैं, दारू पीने लग रहा भाई उनके गेला। ये उस तै किमे कहूँ, सारे मेरे तै बड्डे पड़ गए, बोल भी ना सकता। ये टेंशन रहने लगी है। भाई तो दिन रात दारू, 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 किमे दिखता ए कोनी, ना उसने मैं दिखता, ना भाभी दिखती, ना माँ बाप दिखते। बेरा नी के हो गया उसके। तू उसके चक्कर में ना पड़ा बेटा, अपनी पढ़ाई में ध्यान दे ले तू। कित कित तै ठा के ले आओगा उसने? माँ, किसी बात करे, मेरा बड्डा भाई है, चिंता तो रहेगी मन्ने। चिंता तो सै, वा तो बात मान ली, लेकिन यो मानना तो कोनी कहना, तू पढ़ भी और अपना पेपर पापर हो किमे का फार्म भरे। माँ, समझाया तो समझ जाया कर, धीरे धीरे, टाइम लग जाया कर कई बार। मेरा तो अक्षय है। और इसकी टोली देख बेटा, यो कित बैठा सै, उन्हें धमकाया भी कर तो। किसने धमका दूं? सारे मेरे तै बड्डे हैं, किसने क्या कह दूं बता? बता, इन्हें शर्म ना आती, ये संग तो खराब हो रहा है इसका। असली बात तो माड़े आओ है ना, ना भाई में कोई मतलब ही कोनी आपका। उसके यार दोस्तां के रह के सीख गया ये सारी चीज़। बस ये दारू धप्पे में रहा है और किमे दिखता कोनी। तेरा क्या होगा बेटा फिर, तू नू बता। क्या होगा माँ, मैं तो नू चाहूँ भाई दारू छोड़ दे, बड़ी लड़ कर साले। ये तो मुश्किल सै बेटा, इन लखणी तो। माँ, ऊपर ला जाना इस बात ने तो मुश्किल सै कि नहीं है। अरे यो पावै कित सै, कित सै इसका ठिकाना? एक ठिकाना है, कदे किसे धोरै है, कदे किसे। दारू पीणिया का कोई ठिकाना ना आया करे, जड़ै दारू पीणी ओड़ै बैठ जाए तो। या बात तो सही कहे, दारू पीणिया का कोई ठिकाना कोनी बेटा। और इसका अंत आखिरी में मौत है, दारू। नू तो ना बोल बेटा, के करा एकला फिर तू? माँ और के करे? बेरा पाट्टै है, दारू पी के क्यों कड़ै पड़ा रह जा, कड़ै क्यों कोल खुंदस काढ़ ले, इन चीजां बेरा तो कोनी। और गर्मी का टेम नू आ गया ऊपर तै। वाए तो कहूँ। आज तो उसने जमा चक्कर आण लाग रहे थे। ठीक सै माँ, मैं एक बार हिम्मत सी करके जाऊँ एक बार खेत कानी। जा आ बेटा, संभालिए, एकला के के करेगा और घणी दारू पियो खेत में जाके ना। ठीक। समझागा भाई तू। तन्ने तो किमे दिखता ए कोनी भाई। पांडे। कत्ता ढोंदा होंदेगा भाई इसने। अरे इसी औलाद तै मर जा तो अच्छा सै। ठीक सै बाबू, मैं लिटा दूँ इसने। इन्हें पटक दे ले जाके उठै, और अपना किमे काम धंधा देख ले, देख ली इसकी तो बात है। ठीक सै। वो डाले देख ले। हो गए काम सारे। भाई छोड़ क्यों नहीं दिया दारू? मन्ने कड़ै पकड़ राखी भाई। देख कित्थे बता। ठीक सै भाई, हमने पकड़ राखी। तो क्या ना पकड़ा था भाई? क्यों नाश करने पर तुल रहा है? मैं ना भाई, लेट जा, लेट जा भाई। सही रहे, मन्ने रोटी खुआ के भेज दिए थे। बहुत घणी पी रहा है, चार पांच नींबू निचोड़ के और प्या दिए। ठीक सै, ले आओ। अक्षय! ओ अक्षय! आया बाबू। बाबू ने बेरा पट गया कि पी के आ रहे हैं। सारां ने बेरा है, किसने ना बेरा? प्या दे नींबू। राजन। आ गया बाबू। बैठ भाई। भाई, एक काम कर, इसके भरोसे चाल लिया ढूंढ। तू अपना किते नौकरी नाकरी देख ले, कद ताईं भुगतांगे भाई इसने। देख लूँ बाबू। और देख, तेरा ब्याह भी करना चाहिए मन्ने। मैं भी तो ये हाड से हो रहे मेरे कति, जाण कद जी लिकड़ जाए मेरा। ठीक सै बाबू। और दारू पीणिया ने चाहे कितना ए समझा ले भाई उसने, थोड़ी बार मान लेगा, हाँ ठीक सै बापू, कोन्या पीऊंगा आज पाछे। 10 मिनट पाछे मूत पिए पावै सै। आत्मा तो ना मानती बाबू, के करां मैं? ना मानती तो भाई कद ताईं वो करांगे, मन्ने थोड़ा ए बालक की ढाल समझा लिया। अरे मार मन्ने लिए इसके, तौलिए ताईं मन्ने इसके पायां में गेर लिए, और के करूं भाई? सब किमे मन्ने तो मेरे बाजे बजा के देख लिए। कि मैं ना कर सकता बाबू। इब इसके गैल गैल वा और पराई जाई मरण लाग रही सै। उठो, नींबू पानी लाई हूँ, नींबू पानी पी लो। सुना है के? खड़े होइयो। उठ जाओ ना एक बार, उठो। नींबू पानी पी लो। सो ना, यो एक गिलास पूरा पी लो। मैं चतन था तू ना। बस। थोड़ा सा और बच गया, पी लो ना यो। हैं? समझ में कोनी आंदी तेरे? चली जा। क्यों मारण लाग रहे हो तुम? मेरी क्या गलती है? मेरी क्या गलती है? मेरी गलती है? थारी गलती क्या है? थम दारू पियो। हाँ? छोड़ क्यों ना देते? दारू पीऊँ? कौन पियो दारू? मैं पीऊँ दारू। हाँ, मैं हो रही हूँ पागल। मत पिया कर तू। दारू गंदी चीज। ना पिया कर। दूसरां ने शिक्षा दो, वा खुद में भी उतारो। चुप। शर्म ना आती के थमने? माँ बापू के सोचते होंगे थारे बारे में? दादी पे के बीतती होगी? थारे थोड़ी बहुत भी शर्म ना रह रही। इतनी तेज बोलने की ना रही, कान पाटेगी तू। हाँ? कान पाटेगी। सही है, मेरी तो औकात ए रहेगी। बाबू, सरकारी नौकरी तो मिलण तै गई, कोई प्राइवेट नौकरी देखूंगा। तो भाई, नौकरी तो करनी पड़ेगी भाई, इसके सहारे तो हो लिए गुजारे। और तड़के तेरे रिश्ते की बात करूंगा। क्यों मारण लाग रहे हो न्यू? मन लागा बाबू, फिर कलेश कर दिया उन्होंने। इब लेटा के, लेटा के आता। बाबू। आज तारीख का धरूंगा, दो चार दिन फिर बोला। अरे क्या हो रहा है यो? भाई। छोरा, तेरे समझ में नहीं आंदी, समझ में नहीं आंदी। कै बार समझा लिया मन्ने, तू मारेगा इन्हें जीते। मारो ना तुम। अरे बस ला लिए। हाँ, यो एक थोड़ी तो शर्म कर ले भाई। तो रहने दे। हाँ, मैं तो रहने दूंगा भाई। शर्म वाला। सोच समझ ले किमे, तेरी उम्र ना सै या। तुम बताओगे, ये उम्र है। बाबू, यो किसे ने किमे ना समझता इबे। इन सब किमे दारू दिखा है। अरे समझ तो जागा, मैं शर्म ने डट्या सूं। सारे शर्म ने। तने समाया कोनी है थोड़ी बहुत, हैं? दिमाग नहीं निकल रहा है। भाभी, बहुत हो गया। बाबू का तुम्हारे गए हो फिर। यो ये दिन देखना बाकी था। अक बेटा, शर्माओ थोड़ी बहुत है। बाप का ना अच्छा लग गया। शाबाश बेटा। बहुत सब क्यों भूल गया? लिमिट में। अरे लिमिट में तू कोनी। अक्षय, तू न्यू तो देख ले, ये होश में कोनी। तू रहने दे भाभी, इन्हें शर्म आई? बाबू को धक्का मारे हो। अच्छा, ये कोनी होश में। अच्छा। तू भी इन्ने बरगा हो रहा है। इतना होश भी कोनी, कौन बाप है, कौन नहीं। बाबू थप्पड़ मार ले है। फिर क्या हो गया? बाप था थारा। और बाप नहीं, सब मतलब का सौदा है। मतलब तो तू हो रहा है। अच्छा! तन्ने किमे ना दिखता इबे। तू बेशरम। बता दी है। मैं अच्छा की बात कर। अक्षय, तू जा बाहर। जा। जा बाहर। चले। अरे चल, ये हाथ। बहुत हो गया। ये हाथ से ने। चुप बैठ जाओ। ये बंदा भी आओ। चुप बैठ जी भाई। अक्षय। बहुत सहन कर ली। ये कर रहा है। तू करिए पीवर। अक्षय। भाभी चुप रह। ना, मतलब कैसे ना? इसते पजामे पर आधा मुँह दिया यो, आज मन्ने बताओ है। तुम अपनी इज्जत खोण लाग रहे हो। देखियो, कितनी इज्जत करा करता थारी, आज किस तरह बोल के चला गया। हाँ? क्यों ना सोचते आप? इज्जत? हाँ? बोल इज्जत। कुछ नहीं बचा। इज्जत आज्जत सब गई तेल लेण। ठीक, तो काम कर अपना। अक्षय आपका लक्ष्मण बरगा भाई है, सदा इसने आपका साथ दिया है। और एक दारू की वजह ते आज वो के के कह गया आप ते। और के हो गया था जब बाबू ने हाथ ठा दिया तो? आप ही कहा करो ना, बाप तो भगवान हो है। फिर आज कित चला गया वो भगवान? बाप भी भगवान, माँ भी भगवान, और भगवान भी धोखेबाज है। आप किसी बात करो, हो के गए आपके? हाँ। सुनो, आप उरे बैठ। पर हट के बात कर थोड़ी मेरे ते। हाँ, मैं तो दूर होके बात करूंगी। हाँ। पर आप आराम ते बैठो। मैं पर हट के बात कर। सो तो जाओ आराम ते। नजरें तेरी करे ये असर, ना खुद का पता, ना खुद की खबर।